भोजपुरी संग्राम सीजन 3 के मंच पर हम सतीश वर्मा फिर से हाजिर है एक नया कलाकार के लेके जे आवत आ रहे उत्तर प्रदेश प्रयागराज की धरती से। और हम आपके बता दी कि उनके आवाज में ऐसा कशिश बा, ऐसा जादू बा कि अच्छे लोगन के मंत्र मुक्त कर देगा। और अपने कंपटीटर के हरावे खातिर ई मंच पे आ रहा बाड़े, उनका नाम बा संजय सरगम बिंद। जोरदार तालियां हो जाए उनके लिए एक बार। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, जादू चला रहल बा। लागे की जैसे खेतवा में, होए होए लागे की जैसे खेतवा में सरसों फूला रहल बा। लागे की जैसे खेतवा में सरसों फूला रहल बा। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, मारे हवा के झोंका, लहरे लकुलल के सिया, खुद फूल बन गइल बा, खुशबू से भरल देहिया। मारे हवा के झोंका, लहरे लकुलल के सिया, खुद फूल बन गइल बा, खुशबू से भरल देहिया। ई शरीर के बनावटो बिजुली गिरा रहल बा। लागे की जैसे खेतवा में, ओए होए लागे की जैसे खेतवा में सरसों फूला रहल बा। लागे की जैसे खेतवा में सरसों फूला रहल बा। ओढ़नी के रंग पियर, ओढ़नी के रंग पियर, रंग पियर जादू चला रहल बा। ई जादू केकरा पे चलल केकरा पे ना चलल ई जाने खातिर हम जानब सबसे पहले अपन जजमेंट पे बैठल अर्चना मैम से कि संजय के गाना आपके कैसा लागल। संजय सरगम, थोड़ा सा आप अपने लय पे ध्यान दें कि कैसन आप गा रहल बाड़े। अगर आपके जज करे के कहल जाए तो आपके खुद लगी, तो आप थोड़ा सा ध्यान दें, आप बहुत ही ज़्यादा ध्यान दें। बाकी अर्चना मैम ने कहा कि संजय अपने गायकी पे आप जो है ध्यान दीजिए और आगे ऐसा करें कि अपने कंपटीटर के हरा सकी। तो हम यही अगले जजमेंट पे चलब जानब दिलीप भैया से कि संजय के गाना उनके कैसा लगे। संजय सरगम ओढ़नी के रंग पियर, क्या बात, बहुत बढ़िया बोलो। जिसन की तोहर आवाज़ के बारे में मैडम बोली पर ध्यान दो, मेहनत से अपन सुर संभालो, सवेरे सवेरे उठ के ओम ओम के रियाज करें, बाकी सब ठीक रहेगी। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी। दोनों जजमेंट से आवाज आ चुका बा संजय की खातिर कि अपने आवाज पर ध्यान दे, अपने लय पे ध्यान दी। लेकिन संजय के अगला राउंड में पहुंचावे खातिर आप जनता जनार्दन से निवेदन बा कि YouTube पे D7 म्यूजिक कंपटीशन पे जाई और इनके लाइक दें ताकि अपना कंपटीटर के हरा के ये अगला राउंड में पहुंच सके। फिर मिलत एक नया कैंडिडेट के साथ जे कि संजय के भी मार देवे खातिर आई।